अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिलहु फला हादिय लहु व नशहदु अन ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीका लहु व नशहदु अन्न सय्यिदना व नबिय्यना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु सल्लल्लाहु ताला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व बारक व सल्लम तस्लीमन कसीरन कसीरा। अम्मा बादु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनुत्तक़ुल्लाह व कूनू मअस सादिकीन। सदक़ल्लाहुल अज़ीम। मुंहिंजा मुहतरम अज़ीज़ दोस्तो, सब खां पहिरीं आऊं सालियाना आल पाकिस्तान हमद व नात कॉन्फ्रेंस के कामयाब इनेकाद ते इन कॉन्फ्रेंस के मुंतज़िमीन बिलखुसूस शेख अब्दुल्ला कोहिस्तानी साहब ऐं उन जी पूरी टीम के मुबारकबाद पेश करियां थो। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, असांजो जंहिं जमात सां ताल्लुक़ आहे उलमाए देवबंद, अल्हम्दुलिल्लाह इहा उलमाए देवबंद दीन जे हर शोबे में बिल्कुलु मुनज़्ज़म ऐं सभिनी खां अॻियां आहे। जेके बि दीन जा शोबा तव्हां वठंदा उन्हनि सभिनी शोबनि में अल्हम्दुलिल्लाह हिन जमात जो उलमा देवबंद जो किरदारु आहे। जेकॾहिं तालीम जे मैदान खे तव्हां वठंदा त तालीम जे मैदान में बि अल्हम्दुलिल्लाह उलमा देवबंद जो को मुक़ाबिलो कोन्हे। तव्हां उलमा देवबंद जूं मस्जिदूं ऐं उन्हनि जा मदरसा ॾिसो, उन्हनि जा तालीमी इदारा तव्हां ॾिसो, उलमा देवबंद जा तमामु मकतब ॾिसो। अल्हम्दुलिल्लाह जेका दीनी तालीम उलमा देवबंद जे दीनी इदारनि में ॾिनी वञे थी, जंहिं मुनज़्ज़म नमूने सां ॾिनी वञे थी, अल्हम्दुलिल्लाह उन जो को मिसाल कोन्हे। ॿिया जेके मसलक तव्हां वठंदा कंहिं मसलक में इन नमूने जे इन मुक़ाबिले जो जेको माना इन जो मुक़ाबिलो कोन्हे। अहिड़े नमूने सां तबलीग जो मैदान तव्हां वठो, तबलीग जो शोबो तव्हां वठो, तबलीग जे शोबे में बि अल्हम्दुलिल्लाह उलमा देवबंद सभ खां अॻिते आहिनि। उन सां गॾोगॾु दीन जी इशाअत ऐं दीन जी हिफ़ाज़त जो शोबो तव्हां ॾिसो, उहो बि अल्हम्दुलिल्लाह उलमा देवबंद सभ खां अॻिते आहिनि। जॾहिं दीन ते को हर्फ़ अचे थो, जॾहिं दीन ते को हर्फ़ या का ॻाल्हि अचे थी त उलमा देवबंद सभिनी खां अॻिते हूंदा आहिनि। जॾहिं को शाइरुल्लाह जो मसइलो अचे थो या नामूसी रिसालत जो को मसइलो अचे थो, इन खां अलावा ॿिया शाइर इस्लाम मां को बि अहिड़ो को दीनी मसइलो अचे थो त अल्हम्दुलिल्लाह उलमा देवबंद सभ खां अॻिते हूंदा आहिनि। ॿियनि तमामु मकतब फ़क़ीर खे तव्हां वठंदा, ॿियनि जमातुनि खे तव्हां ॾिसंदा त शाइर इस्लाम जी हिफ़ाज़त जे लाइ, दीन जी हिफ़ाज़त जे लाइ उनजो को बि किरदारु तव्हांखे ॾिसण में कोन ईंदो। अहिड़े नमूने सां जिहाद जो शोबो तव्हां ॾिसंदा त जिहाद जो शोबो बि अल्हम्दुलिल्लाह उलमा देवबंद वटि आहे। उन सां गॾोगॾु दीन जी सियासत वारो शोबो बि अल्हम्दुलिल्लाह उलमा देवबंद वटि आहे। उलमा देवबंद जहिड़ी सियासत कंहिं जमात वटि कोन्हे। अल्हम्दुलिल्लाह असांजा उलमा किराम, असांजा उलमा देवबंद जेके आहिनि सियासत जे शोबे में अल्हम्दुलिल्लाह सभिनी खां अॻिते आहिनि ऐं हर मोड़ ते, हर मैदान में पंहिंजे पाण खे मञरायो अथनि। अहिड़े नमूने सां दीन जा जेके बि शोबा आहिनि अल्हम्दुलिल्लाह उलमा देवबंद सभिनी खां अॻिते तव्हांखे ॾिसण में ईंदा। इन करे मुंहिंजी तव्हां सभिनी खे गुज़ारिश आहे त तव्हां पंहिंजो तालुक़ ऐं पंहिंजो वास्तो ऐं पंहिंजो तालुक़ जेको आहे उलमा देवबंद सां मुंसलिक रखो। उन सां गॾोगॾु बिलख़ुसूस जमियत उलमा इस्लाम, उहा अल्हम्दुलिल्लाह उलमा देवबंद मां वरी जमियत उलमा इस्लाम खे तव्हां ॾिसंदा त इंशा अल्लाह तव्हांखे उहा हर जेका माना मैदान में तव्हांखे सभिनी खां अॻिते नज़र ईंदी। इन करे पूरी जमात खे गुज़ारिश आहे त तव्हां पंहिंजो तालुक़ उलमा देवबंद बिलख़ुसूस जमियत उलमा इस्लाम सां तव्हां मुंसलिक रखो। अल्लाह रब्बुल इज़्ज़त खां दुआ त अल्लाह सी मूंखे तव्हांखे इन जमातुनि सां मुंसलिक रहण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। व मा अलैना इल्लल बलाग़।